जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित पुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं कका भतीजा छत्तीसगढ़ी नाच पार्टी सरायपाली कोमाखान, जिला महासमुंद, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत, जइसे करबे तइसे पाबे। त चलो आओ संगवारी, देखथन एकर भाग 1। चल गा, घर तरफ चलथों। काबर आज मैं सुबह से निकले हूँ घर ले, शाम हो गे। हमर सरपंच भैया बोलथे, आज हमर गांव में मड़ई मेला मनात हन जी, तो कुछ देख रेख करे लगही कि तुम्हें कथों। अरे भाई, सियान के बात ल नहीं मानबे त काकर बात ल मानबे के, कि आज मोला शाम हो गे। अतका बेर ले देखे हूँ मैं, हाँ, अरे अतका बेर शाम हो गे, घर तक चिंता करत होही। अब काकरो बात होय, सुबह से निकल जाबे, शाम हो जाथे तो घर के मोला चिंता लग जाथे। वैसे टाइप के मोला हो गे हे, सुबह से निकले हूँ, शाम हो गे तो चिंता तो करना पड़ही। काबर हमर घर में तीन परिवार हन, सिर्फ तीन परिवार। एक झन मोर बड़े बेटा हे, जेहा मास्टर हे, कोमाखान में पढ़ात हे। आज देख मोर लइका ल मैं पढ़ाए लिखाए तो बहुत बड़े करे, तो आज मास्टर के नौकरी पाए हे। मैं बहुत झन माँ बाप ला देखे हूँ, अपन के लइका ला आधा घंटा भी समय नहीं दे, पढ़ाए नहीं। लइका स्कूल ले आथे, कॉपी पुस्तक ला फेंक देथे, माँ बाप ला का करना है, लइका पढ़ के अइसे। अतका खर्चा करे के बावजूद आधा घंटा समय नहीं दे सकस। अपन के लइका ला बिल्कुल देख, जतकी ज्ञान देबे ओतकी शिक्षा बढ़थे, है ना? लइका ला जतकी ज्ञान देबे ओतकी शिक्षा बढ़थे। अरे ज्यादा नहीं तो आधा घंटा समय निकाल के पढ़ाना चाहिए अपन लइका ला। मैं बहुत झन ला देखे हूँ, माँ बाप ला पाके नहीं पढ़ाए अपन के लइका ला। तो सबसे निवेदन है, अपन के लइका ला बिल्कुल आधा घंटा समय निकाल के पढ़ाना चाहिए घर में, है ना? आ देख, मोर लइका ल मैं पढ़ाए तो मास्टर के नौकरी पा गे। तो हर के नसीब तो नहीं रहे नौकरी के बात है, बाकी कुछ न कुछ तो ज्ञान मिलथे, आगे बढ़थे लइका ह। अउ एक झन मोर बेटा है, वो मोर बेटा नहीं हो, मोर भतीजा है, मैं ओकर कका हरव। आज ओला छोटे से पाल पोस के बड़े करे हूँ गा, हमर घर के सारी बूता करथे ओहा। जतका बड़ महिला मन करथो ना, ओतका बूता करथे ओहा। खाना बनाना, खाना देना, गोबर कचरा, घर के सारी बूता। ओकर नाम ला मैं महाराज जगह गेंव पूछे बर, मोर भतीजा, मोर बेटा के नाम ला का रखों गा? तब महाराज मन बोलथे, तीनों कोई महाराज एक ही जगह बैठे रहा, पोथी पुराण ला निकालिन अउ देखे तो विचारधारा कही, तो मैं वो मन कहा, महाराज मन, कैसे बताओ साहू जी, तोर भतीजा के नाम चुचुरू। मोर भतीजा ल मैं पाल पोस के बड़े करे हूँ गा। काबर? मोर भैया भौजी ना एक के दिन खतम हो गे, दोनों कोई एक साथ, मतलब भैया पहली खतम होइस, ओकर बाद में रोत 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 पति मर गे तो रोना अच्छे वाला बात है, वो रोत रोत ओकरो प्राण छूट गे। का करबे, दोनों कोई ला एक साथ में माटी दे हूँ भैया भौजी ला। एक घर में दो मुर्दा निकलना बहुत बड़े तकलीफ बात होथे। आज वो दुख ला मैं झेले हूँ, अउ मोर तो बेटा ला पाल पोस के बड़े करे हूँ, छोटे ला, भतीजा ला मोर। का करबे गा? चलथों मोर घर तरफ, मोर चुचुर बेटा देखत होही कहाँ चल दिस मोर पापा हा, के इंतजार करत होही। काबर अभी तक के नहीं जाने कोन इस माँ कोन बाप है, तो मोहिच ला माँ कथे, मोहिच ला बाप कथे ओहा। अभी तक के नहीं जानत हे, ना पूछे तक नहीं, ना महूँ बताए नहीं हूँ ओला कि तोर माँ बाप नहीं है कहिके। मैं ओकर कका, मतलब, पाल पोस के बड़े करे हूँ। चलथों घर तरफ भाई। ये थत्था, अतेक कचाकच मड़ई भराय हे, मोर पापा कहाँ चल दिस रे? कति लुका गे पापा गो? ए पापा! पापा! तोर दाई भेज ना गो। ठंडा लागत, संझेटा बाहर ही। देख ना, ते काबर नरियाथस जी माइक वाला? ए बाबू रे, धनेश्वर, मोर पापा ल देखे हस जी? नहीं देखे हों यार। नहीं देखे हा? हाँ। अरे, एक जगह घर हवे, रोज के आत हों जात हों भट्ठी ला, अउ आज बर नहीं देखे हों कथस। हमर घर नहीं आहे। हाँ? हमर घर नहीं आहे। नहीं आहे? हाँ। अच्छा, ये तो बता, मोर मोबाइल चार्जिंग होइस धन नहीं तेला। बाबू रे, किधर हे रे? नान चिक मियाँ से करन पिला मोर मोबाइल सट ले धर लेथा। जाने बर न ताने बर। रहा पापा जगह फोन लगा ले। लगी तो नहीं रे, पूरा पे हुआ। हमें तो लूट लिया। और जिस नंबर पर संपर्क करना चाहते हैं, वो व्यस्त है। वाह रे बेटा, जियो मोरो ल काटथस रे, अब ऑडियो में लगा। मोरो करा दिमाग हे। यहू लागी धन नहीं रे। अरे, एक नंबर ला लगाई उठा, दूसरा नंबर में भी हो। हेलो। हाँ, हेलो, कौन? या। अरे भाई, ते कोन आस? आप कौन बोल रहे हो? कहाँ से बोल रहे हो? या। अरे भाई, ते काकर मोबाइल में लगा है? ये मोबाइल मेरा है। आप किससे बात करनी है? अरे भाई, तोरे ते जाना काकर नंबर में लगा है? अरे, ये नंबर मेरा है, बोल रहा हूँ ना, बारंबार बोल रहा हूँ, क्यों डिस्टर्ब कर रहे हो? या। कहाँ से बोल रहे हो? किससे बात करना है? या, बड़ा विचित्र आदमी है। थोड़ा सोच समझ के बात किया करो। या। अरे भाई, ते पहली बार मोबाइल चलात हस? अरे, मैं जिंदगी में पहली बार नहीं, जिंदगी में कई मोबाइल फोड़ दिया हूँ मैं। बात ये बता, तोला काकर से बात करना है? अरे, मोला मोर पापा से बात करना है, तोला का करना है? वाह, तोर पापा से बात करना है? यस। त तोर पापा के नाम? मोर पापा के नाम भूखन साहू। भूखन साहू? यस। त मैं ही तो भूखन साहू बोलत हों गा। अरे? मैं ही भूखन साहू बोलत हों। ओ, ही बोलत पापा? हाँ। ओ, I am sorry daddy. या। अरे, ते चुचरू बोलत हस गा? हाँ पापा। अरे, कहाँ हस बेटा? ते कहाँ हस पापा? मैं बहिर में खड़े हों। ते काबर बहिर बैठे हस? घर में सेप्टिक हे? ए? घर में सेप्टिक वाला, ते काबर दरवाजा बंद कर दिया था? ये दे पापा। हाँ। आज हमर गांव में ना, हाँ, हाँ। मड़ई मेला मनावत हे, मैं देखे बब्बर रे, बिक्कट दरुहा मंदहा अइसे केहेंव। हाँ। अब एके झन हवंव घर में, कोनो झन खुसर जा रे, अइसे कहिके ना पापा। हाँ। दरवाजा बंद कर देंव। अच्छा। अब अंदर में बइठे हों। जा दरवाजा खोल बेटा। हाँ। पापा। काय? त दरवाजा ल कामे खोलों? हाथ में रे। हाथ में तो मोबाइल ला धरे हों बेटा। ए? अरे त हाथ में मोबाइल धरे त मोबाइल नहीं काटे सकस। मोबाइल ला काट दों? त? हाँ पापा। पापा नहीं दिखत गो। काय हा? टंगिया हंसिया। अरे मोबाइल ला कहीं टंगिया हंसिया में काटे कहात हों। कामे काटों, राफा में? अरे राफा में काट बेटा, में देख हरा अउ लाल के चिन्हा दे, तेला दे, बंद कर दे। अच्छा मोबाइल में? त गा। बासते। बासते हे पापा, एकदम सरहा लकड़ी के बनाए हे सब। सरहा लकड़ी बना। का? बढ़िया हे लकड़ी, तभे टिकत हे। ए चुचुर बेटा। काय? मोला भूख लागत हे, खाना दे दे भाई, तब। का मोर दिमाग खराब करथस पापा, भूख लागत हे, भूख लागत हे। कैसे? अइसने मोर दिमाग खराब होथे। का? कतके जुआर के साला खाना ला बना बनी के मैं रेडी कर दे हों। हाँ। अइसे भी ऑलरेडी खाना ठंडा होवत पापा। कतका कन बना डारते, ठंडा होथे रे। कतका कन बना, रोज के बनाथों, ततके तो बनाहूँ, तीने झन बर तो। हाँ, तीन झन तो हन, हाँ, हाँ, हाँ। त के झन हन हमन? तीने झन हन, त तीने झन बर बनाओ। बना, हाँ, हाँ, हाँ। एक झन तें हस, एक झन मोर भैया हवे। हाँ, हाँ। अब एक झन मैं। हाँ, हाँ। वन, टू, थ्री। वाह, होगा। अब तो कोई नहीं बाबा, फोर। वाह। अउ सुन ना पापा। हाँ, हाँ। सही में मोला एक झन कहात रहिसे। का कहात? कैसे रे चुचरू, तुमन तीने झन हव रे। हाँ, हाँ। एक झन बाप हे, दू झन बेटा, अइसे कथे। हाँ, हाँ। वइसे में कहावन गुरुजी, अइसे के हम। अच्छा, अच्छा, अच्छा। त ना पापा। हाँ। ए बात सही बात हे, कई झन मोला ताना मार दे, एक झन वाला बात नहीं। केउ झन ताना मारे हे? तो बहुत झन। अब महू ला ना, हाँ। उही दिन ले एहसास होवत पापा। कैसे? दू झन बेटा हन। हाँ, हाँ। एक झन बाप हन। हाँ, वो। तो बिना महतारी के हमन ला कैसे पैदा करे पिताजी? या। बड़ा विचित्र। कौन सा भिंभोरा में जाके फोटो असन खींच ले हस पापा? अरे, ते नानेच कुन रे बेटा, नानेच कुन रे। इतने नानेच कन चार असन बोर असन। हाँ, लइका मन चार असन बोर असन रथे। त कतेक जान ते मरियात रहे रे। अइसने मरियात रहे। बस, बस, इसने मरियात रहे बेटा। पापा। काय बेटा? पू पीहूँ। चुप रे। अभी कहीं पू पीबे? अब पू नहीं पियो। नहीं पिए। त अब गो पीहूँ। चुप रे। गो पियथस। सुनत हस बेटा? ओए। ते छोट रहे तब ले तोला छोड़ के तोर माँ भगवान घर चल दिस गा। का? भगवान घर चल दिस बेटा। मोर दाई भगवान घर गिस? त गा। अब अतका दिन ले मोला नहीं बता रे बेटा। ए? अब चल दिस कहा तो नहीं सुना आते रे। पूछे? हाँ। भगवान घर गिस ना दाई हे। हाँ, हाँ। भगवान घर महूँ जाहूँ। या, कैसे बोलथस बेटा? नहीं पापा, जाहूँ, मतलब जाहूँ। वैसे नहीं बोले बेटा। मतलब जाहूँ, मतलब जाहूँ। अरे, वैसे सुन ना पापा। काय बेटा? दाई भगवान घर गिस तो कामा गिस? उल्टा खटिया में। हत रे पापी। या। भले दाई उल्टा खटिया में गिस होही, लेकिन मैं सीधा खटिया में जाहूँ। वाह, ते कैसे बात करथस गा, वैसे नहीं बोले गा। नहीं पापा, जाहूँ। अरे, जे भगवान घर जाथे, ते वापस नहीं आए। वही दे, मोला यही के विश्वास हे, मतलब डर रहिसे। कैसे? ये टूरा जाही तहन ओकर दाई लेके तब हर रुक जाही, नहीं आए कहाथे। हाँ। लेकिन नहीं पापा। हाँ, हाँ। दाई देखहूँ, दाई करा 15 दिन रहूँ, 15 दिन तोर करा, दाई करा 15 दिन, 15 दिन तोर करा। प्लीज पापा, आना जाना लगे रहे पापा, मेरे को जाने देना जी। ते कैसे नहीं समझाता बेटा? क्यों डिस्टर्ब कर? अरे, तोर दाई मर गे, माटी में तोपा के सड़ गे। का? तोर दाई मर गे, माटी में तोपा के सड़ गे। ये तो मर गे, केहू तो जाने नहीं। या। रोज तो। दाई, ते कैसे मर गे दाई, ते कैसे मर गे माता, ते कैसे मर गे दाई। दाई वो। कैसे रोथे रे? ते कैसे मर गे दाई, ते कैसे मर गे माता, ते कैसे मर गे दाई। अउ ते मरे तो मरे दाई, अउ मोर पापा कैसे जियाथे दाई। इतना लड़का थे, का मरइया मर गे, का महूँ मर जाहूँ रे? कोशिश करके देख ना पापा। मैं बड़े मैं कोशिश करों, तो कहीं लागथे। पापा, का हे? तोर सही अगर मोर बाई रहतिस, तोर सही अगर मोर डौकी रहतिस, अगर वो मर जातिस तो संगे संग पट ले महूँ सिरा जातेंव पापा। फेर ते कैसे ढेरियाय हस डैडी? पापा। काय रे? ते नहीं मरो कथस ते का जानव सेटिंग हे पापा। चुप रे। और अक्कल ला देख तो सेटिंग वाला कहीं भी कुछ भी बोलत रही। पापा। काय? मोला समझा ना पापा, मैं तो रो रो के मर जाहूँ रे बेटा। अतरा लइका हे। ए चुप बेटा। ओए। चुप बेटा, चुप है। आए? चुप बेटा है। हाँ। या, ये कैसे आओ पता था वो था रे? पापा। का बेटा? मोला समझाथस ना। हाँ। तो बैठे बैठे बिल्कुल नहीं समझों पापा। तो समझाए कोई मोला खड़े करके समझा ना पिताजी। वाह, चला लइका से तो हूँ, हाँ। खड़ा करके समझाऊँ। मोला खड़े करके समझा पापा, मैं बैठे बैठे। उठ बेटा, उठ रे, उठ रे, उठ रे। का हो गे रे? पापा। का हे? एक हाथ ला मत पकड़ना पापा। का बा? बगल में दर्द होता है पिताजी। तो कैसे कौन समझाए कि वही तो दोनों हाथ ला प्यार से पकड़ ले पापा। ओ, अरे, ले उठ बेटा, चल उठ। ये होही ना बात। जा। पापा। का बेटा? अब कैसे करबे, तोर नसीब में जतके दिन ले रहे के रहिस, दाई ह तो रहिस पापा। अब चले दिस तेला ते का करबे कि हम का करबो? अब चल दिस कहिके ते खाना पीना तियाग देबे त नहीं बने पापा। खाना बन गे, सुहात ले एकाध कौरा खा लेन पापा। लइका हे। नी खाबे के ले मोर ले ज्यादा सुखा जाबे पापा। वाह रे लइका। पापा। का हे? अब गनी सुहात हे ते अंडा फ्राई बना दो पापा। हाँ। ये अंडा फ्राई खाहूँ, वाह रे। पताल चटनी पीस दो पापा। ए? पताल चटनी पीस, मैं समझाते दू ठन लहसुन ला डार दो। धनिया घलो डार दे। तो कही लाग, मैं कहते हूँ, ये दे दे बेटा, का होही तोर माँ चल दिस तो चल दिस रे। ऐसे मैं समझाते, उल्टा मोला समझात हस। तो कही लाग, अउ रोत हों, रोत हों कथस रे, हाँ। एक कन तोर आँखी में आंसू तक नहीं निकलत हे। का? निकलत हे? नहीं। त कैसे रोत हों कथस? पापा, का हे? मैं जब भी रोत हों ना पापा, हाँ। ए आँखी में एक बूंद आंसू निकलन नहीं दों पापा। काबर हे? काबर जानथस? हाँ। ते रोबे, हाँ। अउ ये आँखी में गदगद गदगद आंसू चुहगे ना पापा, हाँ। तो ये शरीर में पानी के कमी होय के चांस रहथे। बदरा आदमी से कहीं आंसू चुहे ले कहीं पानी कमी होही। बिल्कुल कमी होय के चांस रहथे पापा। त ते कैसे रोथस रे? मैं जब भी रोथों ना पापा, हाँ, हाँ। ये आँखी में एक बूंद आंसू निकलन नहीं दों, हाँ। अउ रोथों, हाँ। तो ये अंदर आत्मा में कलप कलप के, वाह। कलप कलप के, ओह। कलप कलप के रोथों पापा। इसने रोथस रे? हाँ पापा। ये चुचुर बेटा। ओए पापा। देख तो बेटा, हमर घर के सारी बूता करत हस रे। घर के काय काम नहीं करों पापा? हाँ। घर के गोबर कचरा से लेके पानी कानी, बर्तन भाड़ा, खाना पीना, सब काम तो मोरेच आय पापा। तोरेच बेटा। कोई कसर नहीं छोड़े कि ये काम ला नहीं करों। नहीं करे, मैं का सोचे हों जानथस? हाँ, पापा। अरे मोर चुचुर बेटा अतका बूता करत हे, तेकर ले घर में कहीं एको झन महिला आ जाती तो घर उजाला हो जाती सर, ऐसे सोचे हों बेटा। एक नंबर सोचे हस पापा। एक नंबर सोचे। अरे आज तक हमर घर एको झन महिला नहीं हे। हाँ, हाँ। पापा। हाँ बेटा। ओकर मतलब बेहिचक रह। जो भी हो पापा, एकाध झन ते कानी हो, खोरी हो, ले आनते। ए, मतलब मैं अउ शादी हों? तो? तब मैं चूरी पहिरा के अउ आनों? तो कहीं लागथे रे। तो? अरे मोर दू दू बेटा के रहत हे, दू दू झन के रहत हे, बेटा के मन के रहत हे, का मैं अउ लहूँ शादी करके? मतलब त हमर मन के बारे में सोचत हस। हाँ बेटा। पापा, काय? अइसने सोचत हस तो कोई बात नहीं पापा, मोर बिहाव कर दे। या। तोर बिहाव कर दों? हाँ। त ये बता, ते काकर सन बिहाव होबे रे? आय? ते काकर सन बिहाव होबे? त ये बता पापा, ते काकर सन बिहाव होबे? मैं तोर जइसन हो रहे हों। वइसने महूँ तोर जइसन बिहाव। या। मोर जइसन बिहाव हो। ले बहुरिया ते जइस कहूँगा, बाकी तोर बड़े भैया के रहत हे तोर बिहाव कैसे करहूँ? अच्छा, भैया के बारे में सोचत हस। देख, तोर भाभी आ जाए। देख, भैया घलो पढ़े लिखे नौकरी पा गे। पा गे। ओकरो बिहाव कर दे, बढ़िया हो जाही पापा। ये सोचत हों। हाँ। तोर भाभी आ जाही, हाँ। वो खाना पीना बनाही, तोर काम हल हो जाही बेटा। काम हल हो जाही। देख ना, आज तो मड़ई ला घूमे नहीं सके हों। ते कहा खाना पीना बनाई में रह गे हों पापा। देख, ओकरे सेती अउ देख तोर भैया ल बोलबे, हाँ। पापा शादी करबो कहाथे, काबर ओकर संग तो मोर ज्यादा बातचीत तो होबे नहीं करे। हाँ। अब मैं काबर मैं अंते चल दूँ तो वो अंते स्कूल चल दिही। अरे ते तो घर में हमेशा रहता, हाँ। है ना? तो ते बोलबे अउ ओला बिल्कुल खंदोबे बेटा, शादी करबे। पापा ओकर बर टेंशन मत पा। हाँ, हाँ। काबर जानथस? हाँ। आज तो मड़ई में घूमत होही। हाँ, हाँ। अब महूँ एक काम ला तेती पूरा हो गे। हाँ, हाँ। तब मैं जात हों, हाँ। मड़ई में दोनों भाई ना, हाँ, हाँ। संघरबो तान ओतके जान में। जोर से करबे, खंदोबे के नहीं, शादी करना छौका। हाँ, ले, ठीक है बेटा, जा। मैं जात हों। हाँ बेटा, जा, जा, जा बेटा। दाई, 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 अब तुम्हाला काला बताओं यार दीदी हो भाई। हमर घर के सरपंच सरपंच ह बिहान के निकले हे यार, न ओला डौकी के संसो रहय, न लइका के। अब कतको झन फोन लगा लेबो, खाली बिजी, बिजी। आज ओकर बिजी ल मैं निकालहूँ। सरपंच मन के आदतेच खराब हे कस लागथे डौकी। कहाँ वो, कसे के रहिन? सरपंच आगे कस, आ गया। पाँव परत हों। खुशी रह। का हो गया? अब घर में नहीं रहबे तहन चिल्लात रथे, अभी आबे तहन टुकुस टुकुस पाँव पर के भुलिया दे। का होगे तोला वो? ले बइठ के गोठिया हरिन, ले, ले का होगे बता? का हो गया हे? का हो गया? अउ लइका मन कहाँ गिस हे? लइका ना घर में नहीं हे वो। लइका मन घर में नहीं हे? नहीं हे यार। सुन ना वो। का होगे? मोला चुलुक लागत हे वो। काय के हे? मोला चुलुक लागत हे। नहीं सकय दाई। तुही मन बताहू या दीदी हो हे। काली मांगिस त काली देहूँ बहिनी हो, अउ परन दिन मांगिस त परन दिन देहूँ या हे। कोते डौकी हा रोज के ला सही, तेला तुही मन बताहू हे। देखत हस बेटी फुलेसरी, तोर बड़े बाबा के चाला बेटी हे। मोला रोज के 100 रुपया मांगथे या, मधवा गतर के। तोला पैसा मांगत हे? त तोला काय चुलुक लागत हे? अरे ठंडा लागत हे, चाहा बना के देही त चाहा पिए के चुलुक ये लागत हे। दई में तोला बासिन दान देही कि के पैसा मांगत हे कहा भैया। चल बइठ, 2 मिनट लागही, मैं तुरंत बना देत हों। चल ठीक हे, मैं जल्दी जात हों, ठीक हे? रुक, रुक, रुक। वो लौंग ला डालबे। अब ओला काबर या? वो टेस्ट आथे ओमे। स्वाद बढ़ी खात हों। हाँ हो। ले वो सुरता करके डाल दूँ। रुक, रुक, रुक। इलायची घलो डाल देबे। अब ओला काबर हो? वाह, ओमे गला साफ होही ना। अई गला खरखराथे। हाँ हो। ले वो सुरता करके डाल दूँ। रुक, रुक, रुक। अदरक ला घलो डाल देबे। सुन ना या। हाँ। चाह में हिमला डालथे ना, अब्बड़ मीठाथे डौकी। काय ला? हरदी, मिर्चा, लहसुन, गोली, अजवाइन, जीरा, गोली। दुनिया जाति ल डाल डाल। पुचपुचहा गतर के, ओला एक घांव सुनी घनी के सकते। 10 घांव ले मोला रेंगाथे। कहीं का घर में लइका मन नहीं रहे ना, तान तोर मुंह झगड़ा करके बाद खोजियात थे यार डौकी। वो तो नान नान बुता काम लगथे यार, झगड़ा। नान नान बुता वाला, मैं तुम्हाला काला बताऊं या दीदी होय। मोला कन्हो दान आय बनी, ना कन्हो दान जाय बनी। अरे डौका ल कहीं मंगाथों का? जा बस। तो भाई से का चीज ला नहीं आने होते में मोर बेइज्जती करत हे। तोर पोल ला नहीं खोलंव वो, सब छत के भसेरा के दीदी मन ला बता दूं। जा बता दे। बता दूं? जा बता दे। बता दूं? हाँ। ते कहा था तब बिल्कुल बताहूं यार, देख। ले चल। जात हों मैं। देखत हो यार दीदी हो, हमर गांव में कतका सुंदर अकन ले मड़ई के तिहार ला मनाए हे। सबो घर आ रहिन दई बेटी बहिनी मन, हाँ, हे, सबो झन आ रहिन मड़ई में घूमे बर। महूं गे रहेंव यार मड़ई में, लेकिन ना सबो झन घर देखथों दई, का सुंदर सुंदर लुगरा ल पहिने रहय वो। कोन 2500, 3000, 4000, 5000 तक लुगरा ल पहिने रहय। अउ मैं हा त लुगरा के लालच ही नइ होय। ये दे तीजा बर गे रहेंव तीरा, गोलगोलिया का सलाम पूरा घलो दे रहो, मेला में घूमे बर। त ये डौका ल चेताए हों या मैं। मेला मनाबो कहाथे या हे। त मोरो बर रात दिन जा दौड़ के जाथे डौका, कहाँ फिंगेश्वर, कहाँ राजिम, कहाँ महासमुंद रहे। त मोरो बर एक ठन लुगरा ल आन देबे कहे रहेंव या। त जादा महंगा ला नहीं आनतिस तो नहीं आनतिस। सस्ता हा मोहर देख के आन लगतिस। कैसे का भैया हो, आजकल तो 300-400 में सुंदर सुंदर लुगरा हे। त वो 300-400 के लुगरा ह नहीं बनिस तो नहीं बनिस, मोर बर एक ठन चिरहा साया ह घलो नहीं बनिस वो। कति फिंगेश्वर के दुकान में मिलथे गा चिरहा साया ह? एकर बहुत ना तो तोला शरम लागे, ना तो संगवारी मन ला शरम लागे। हाँ। ऐसे सब चीज ला आन देथों घर में, मोर बर कहींच नहीं आने, कहींच नहीं आने के कर। एक ठन बता, मोर बर काय भी, एक ठन बता, मोर बर काय लिहत हे? अरे ऐसे का चीज नहीं आने हो तोर बर? काला, एक ठन बता, मोर बर काय लिहत? ये लुगरा पहने ते कहाँ? ये तो मोर तीजा के रहते हरिया। अरे करधन हे। ये तो बिहाव के साल पहिर के। अरे कंगन मत। पुचपुचाथे या डौका ह, डौकी मोर मइकेच के। अब वो माला पहने। मोर मइकेच के। अब वो कान के हे। मोर मइकेच के। अब वो दू झन टूरी हे। मोर मइकेच के। हाँ, अब मैं हाथ पकड़ो। नहीं, सब तो मइकेच के। त ते का बात हो रे, बहुते मूल चिट्ठा या हे। कैसे नहीं कहो? नहीं दाई, वो लइका सुलिंगा पूछथे, कइसे उसने किया हे? हाँ, तो कइसे के? त वो दिन ला भुला गे ते। कते दिन ला? पहिली हमन कतका गरीबी स्थिति चलत बुलत रही। हाँ, हाँ। ओ दाई के हम कोचिया रही, वो कोचिया। वाह। साग भाजी बेचत रही ना। हाँ, हाँ, हाँ। त साग भाजी लाए बर कहाँ जात पहिली? रायपुर। हाँ, हाँ। त जाती आती में तोला कतका दिन लग जाए। हाँ। पहिली गाड़ी मोटर के ज्यादा साधन नहीं रहे, 2 दिन, 4 दिन, 8 दिन, 9 दिन ला घलो लग जाए। हाँ, हाँ। त वही समय में टूरी मन ला पेट में रहा त काय कहस? चल वो कसे के रही, तोर मइके में होबे हरू करू ला। हाँ। त ओला का कहो मइके में होबे, त सुनई ह फरक खाथे। कहाँ हे नोनी मन ह? लइका मन तो घूमे ल गे हे या। जा तो बोला। ले ठीक हे, वो जात हे। सुने या? हाँ। लइका मन ला बलाए जात हों। हाँ। एक कन आगी सुलगा के राखे। देखे जी, एक कनी कहीं बात ला माने त चूल्हा फुकानो नहीं नीचे। दाई, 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 अब तुम्हाला काला बताओं यार दीदी हो, नवा नवा बिहाव गाय रहा ना, सब बोले यार बोले। नवा नवा के बात अलग हे ना जी, अब सेकंड हैंड होइस ने कोन पूछे? सेकंड हैंड वाला, चल भाई, चुपचाप बैठ, नहीं होता हम चाल बनाता हूँ। सेकंड हैंड रख के देखा था यार, मैं यहाँ टिका था घर में वाला सेकंड हैंड। अब तुम्हाला काला बताओं यार दीदी हो, दू झन मोर बेटी हावे वो, बड़े के नाम हे सुमन, एक नंबर वो मोर लड़की हे, कौकी हे, पढ़ई लिखई बूता काम हर चीज में पास। अउ एक झन छोटे हावे टूरी भावना, अतका भाव खाथे चंडालिन हा, एक ठन आड़ी काड़ी बूता ला नहीं करे हो, मोला फुट्टे आँखी नहीं सोहावे, काय कर दे? बेटा दिही, बेटा दिही कहिके रात दिन पूजा करत रही। इही इच्छा कहीं पाप ला करे से त चंडालिन हमार खातिर से भगवान। अब बिहान के निकले हे, अभी ओकर मन के पता नहीं। कइसे रे? ए सोनू, हमर सुमन ला देखे, हैं? तोला तो वीडियो बनाए में फुर्सत नहीं, पूरा तो काला जान लेते हैं। कहाँ रे? ये सुमन, भावना, आ बेटी आ रे, तो दादा खिसियात हे बेटी। ए छोटे। हाँ दीदी, का होगे? सुन ना। कइसे वो? अई मोर किताब ला तो मोर सहेली घर भुला गे हँव। दीदी। हाँ। तब कइसे करबे ते हो? एक काम कर। कइसे? माँ हा खिसियात होही, तैं चल दे घर, मैं जात हँव मोर किताब ला ले बर। दीदी। हाँ? कितनी जल्दी आबे जात हस तो? जल्दी जाहूँ छोटी, ते माँ ला जाके बोल देबे। हाँ। हाँ। दीदी, हाँ। बाय दीदी। बाय छोटी। बाय, जल्दी आबे, मैं घर जात हँव। हाँ। बाय। माँ, ए माँ। अई, लगथे लइका मन आ गे। अई, आ गे बेटी। हाँ माँ। पाँव परत हँव माँ। खुश रह बेटी, तुमन कहाँ गे रहेव? माँ सुनत हस? हाँ। हमन ना सरपंच करा घूमे गे रहेन माँ। सरपंच करा घूमे गे रहेव? माय कसम डाली हे। घर में अतका बूता हा परे हे, का सरपंच हा का दिए हमर घर के बूता लागे हे। कइसे तुही तिहारे हे? रात दिन एके झन हपड़ी कचारी कमा बर रखो, तो आँखी फूट जाता तुही हे। कइसे हे? माँ, बूता करे बर, बूता करे बर, ते तो हबस बूता करे बर वो। का के हे? बूता करे बर ते हबस माँ। मरबे। देखा तो यार दीदी हो, आजकल के लइका मन ला बहिनी हो कहीं बूता काम ला सीख जाए कभी ना, महतारी खिचका मारथे यार गपकी। ते कइसे कथस या पूजा हे? तहूँ उसने करत होबे, एकरे संगवारी तो हे। रात दिन जात हो, घूमत हो, एती ओती छुछुआत हो। कहाँ हे ओ टुरिया? ए टुरिया, ये राजा हे। पढ़त लिखत हस। हाँ, माँ। तहूँ ला जा बेटी, चार अक्षर ला पढ़ लिख लेबे केहे। हाँ। त आधा बीच ले लहुट लहुट के भाग भाग के घर तक लाए हे। अउ घर के चार ठा बूता काम ला सीख जाबे कथों। ओकरो बाद अब जांगर नहीं चले टूरी हे। माँ सुनत हस? बूता सीखे बर माँ, सरी उमर परे हे माँ, सरी उमर परे हे, बूता सीखे बर कहात हस माँ? सरी उमर परे हे? हाँ माँ। त का बुड़गी होबे त सीखबे टूरी तिहां रे हे। रात दिन रंग रंग के चुंदी ला कोरत हस, गली गली छुछुआत हस, ते पक्का हमर मन के नाक ला एक दिन कटवाबे टूरी में जाना। ए माँ, सुनत हस माँ, अगर बाबू जी ना तो शिकायत करूँ माँ। ये थप्पड़ लगा तू भाई। हाँ माँ। तोर बाप के धमकी देथस टूरी मोला देख। हाँ। अभी तो बने दोनों बहिनी संग में गे रहे हो। हाँ माँ। ते कैसे के जनाथस टूरी हे? माँ सुनत हस, दीदी ना अपन किताब भुला गिस ना माँ, त किताब ला लाए बर गिस माँ दीदी ह वो। किताब ला लाए बर गिस? हाँ माँ। देख भावना, मैं तोला चेतात हूँ। हाँ। 5 मिनट के अंदर घर में सुमन होना चाहिए। अगर 5 मिनट में आज घर में नहीं है ना सुमन ह, आज तो फोकला ला मैं निकालहूँ। ले माँ जावत हूँ, जल्दी बुला ला दीदी ला। तुरंत आओ। ले माँ जावत हूँ। ए छोटी। हाँ दीदी। सुन ना। हाँ, का होगे वो? ते कहाँ घूमत हस या? तोला तो घर भेज दे रहेंव मैं ह। दीदी सुनत हस? हाँ। मैं ना तोला बुलाए बर जाहूँ दीदी। मोला बुलाए बर आत हस? हाँ। अइसे का माँ ह खिसियात हे का? माँ ना बस गुस्सा हे, नाराज भी हे। ले, ले ठीक हे, चल जाबो फिर। हाँ, चल। हाँ, चल। माँ, ए माँ। अई, लगथे मोर लाडली बेटी आगे दई। अई आगे सुमन। हेलो माँ। तुमन कहाँ गे रहे हो बेटी? हेलो माँ। का कहिया? हेलो माँ। ये दई में एकदम भोकवीच हो जात हो या कब की। मोला हाले बर कहाथे माँ, दंग दंग ले खड़े हो गई। वाह रे बुड़गी छेरी, एक कन कहीं बाजा नहीं पात ना, लिंग, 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 लिंग। हाँ, मैं बुड़गी छेरी हूँ, है। अउ ते ह बुड़गा बोकरा। अउ दू झन टुरिया में ते मन बरई। मोला बुड़गी छेरी राखे। कहाँ रे पेटला? इनो नीचे आते। का होगे माँ? तोर मारे खवाए बिचारिस का बेटी। अइसे काबर कथस ओ दाई? हाले बर केहे त हालत नहीं हे। एकदम भोकरी चस ओ दाई। कइसे या? कइसे या का? मैं केहेंव तेला समझ नहीं पाए तैं। नहीं समझों बेटी। मोर सहेली पूजा घर जाथों। हाँ। कतना सुंदर अपन के माँ अउ बाबूजी ला हेलो हाय बोलथे, कतना अच्छा लगथे। अउ आज आके मैं तोर जगह हेलो माँ बोलत हों, ते हाले बर लागत हस ओ, त मार नहीं खाबे ओ। सुनत हस बेटी? हाँ। तोर हाय हेलो ना, तोर स्कूल डहार चलत होही या, ते घर में आथे ना, सुंदर कर मोर गोड़ ला छुए कर दई। ले ठीक हे माँ, आज के बाद ना हेलो हाय नहीं बोलों, सीधा आके तोर पाँव ला छूहूँ। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, ये भी कतका सुंदर लागिस हे। अउ सुन ना माँ। का होगे? अउ बाबूजी कहाँ हे? तोर बाप के नाम ला झन लेबे बेटी। का होगे तेमा? जब ले तुमन घूमे निकले हो, हाँ। घर में आए हे तान मोला झगरा पर झगरा करत हे। तुँहर मन के तो रात दिन के झगरा चलथे वो, कभू एको दिन चैन से रथो तुमन ह? तोर बाप से तोला मिलेच के मन हे ना? हाँ। त जा ना मिल लेबे ओ, रंधनी कुरिया में तो कुछ ही हो जा। बाबूजी, बाबूजी। बेटा। Oh my God। इला कथे का पापा के परी, हैं? वाह। इन्होंने ये दिया तो रे। हाँ माँ। का मैं तोला मया नहीं करों बेटी? अइसे काबर कथस ओ? जतका मया तोर बाप ह नहीं करे बेटी, ओतका मया मैं करथों या। कतका मया करथा वो? हैं? कतका मया वाली हस? दाई, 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 ते का जानबे मया काला कथे तेला, हैं? हैं? 9-9 महीना टूरी ला पेट में मैं राखे रहेंव। चार ठा कोन्हा ला नाचेंव दाई, त टूरी ला जनम करे। अब उधार बाढ़ी करके छट्ठी ला मैं करे तो मैं फोकट। तोर गोठ ह मोला नहीं सोहाथे ओ। चल बेटी, हमन बारी तहन जाके गोठियाबो। ए माँ सुन ना वो। का होगे? अउ काली जुवार तोला एक ठा बात कहे रहेंव तो याद हे कि नहीं हो? कति बात ला कहाथस बेटी? कति बात ला कथस ओ, ते तो भुला जाथस सब बात ला। का होगे ते मिया? अब देख ना, मोला कतना दिन होगे हॉस्टल ले आए। हॉस्टल ले आए तो अब 20-25 दिन होगे बेटी। होगे ना 20-25 दिन? हाँ। वही तो, आगे फिर पढ़ाई करहूँ, ते बाबूजी ला बोल देबे, मोला कॉलेज लेके एडमिशन करा दिही कहे रहेंव, तो बोले के नहीं बोले? तो बताए बर भुला गे बेटी। भुला गेस ना? हाँ। मैं तो जानतेच रहेंव पहिली ले, अइसे तो भुला जाबे कर। ते काली एक काम कर ना, ते बाबूजी ला नहीं बताए तो नहीं बताए, लेकिन ना, तैं मोला 2000 रुपया दे, मैं जावत हँव कॉलेज। ते भर्ती होए बर जाबे? हाँ। सुनत हस बेटी? हाँ। तोला पैसा कौड़ी के मामले में बात करथन ना, तोला जतका भी जरूरत पड़ही बेटी, गोदरेज में रखाय ते निकाले भी नहीं है। निकाल लो ना। हाँ? ले ठीक है, निकालो, लेकिन ना बाबूजी ला बोल देबे, नहीं तो फिर खिसियाही वो। ले ठीक है बेटी, संझ के रही आबे। जल्दी आ जाओ माँ। कैसे? का होगे? ते घरे कुछ हो रहा भाई। वाह, तो कैसे करो? चल, तोला खेत डाहन बताओ। वाह। चले। अरे यार, ये कोन यार जो देख के नहीं चलत हे? अरे बाप रे, ये तो मोर पूरा बैग यार, पूरा धूल मिट्टी में सना गे, पूरा मोर यूनिफॉर्म धूल मिट्टी में सना गे। ऐसे लगत हवय आज कॉलेज जाए बर ना देरी हो जाही मोला। देख के तो चलतिस यार, कोन यार अतेक जोर से जात हे, बेवकूफ बास्टर्ड। अरे देख ना, कोन बदतमीज लड़का हे का तू? अतना जोर से मोला धक्का मारत हे, ओकर कारण मोर जतना जींस और जुत्ती सब खराब हो गे। चल के ओला अभी देखथों, अभी मजा चखात हूँ ना मैं। खैर छोड़ यार, धूल मिट्टी ही तो लगे हे ना। चले धूल मिट्टी ला साफ कर लेथों, ओकर बाद कॉलेज चले जाहूँ। एक छोटी सी बात बर नहीं जाहूँ, ऐसे तो हो नहीं सके ना। चले धूल मिट्टी ला झर्रा लेथों, ओकर बाद चले जाहूँ। लगथे यही लड़का हे। ए, तोला दिखाई नहीं देस का? अंधा हस का? ओए, अंधा हूँ मैं, तोर दिमाग खराब हे का? तोर दिमाग खराब हे। अजीब लड़की हे यार, खुद गलती भी करत हस, ऊपर से चढ़ाई करत हस। ये तो अपन गलती स्वीकार करे के बजाय गलती मोर पर ठहरावत हस। काकी, गलती अउ मैं करे हूँ, गलती तैं करे हस ना? ओए, जेन स्पीड से तैं रॉन्ग साइड से आके टक्कर मारे हस ना, तो टक्कर के कारण देख, मोर बैग में जो भी किताब मन रहिस, सब एती ओती बिखर गे। ऊपर से पूरा यूनिफॉर्म मोर धूल मिट्टी में सना गे। ऐसे लगत हवय ना, तोर नाव लेके आज समय में कॉलेज जा ही नहीं सकूं। काकी, अउ तोर कारण देख, मोर जतना जींस जूती खराब हो गे, तोला दिखाई नहीं देत हे का? ओ, मैं कुछ नहीं जानों, गलती तैं करे हस ना, सॉरी बोल, अब यहाँ से कल्टी मार। तैं गलती करे हस ना, त तैं सॉरी बोल, मैं काबर बोलहूँ? तैं सॉरी बोल, तैं कल्टी मारे यहाँ से। गलती तैं करे हस, तैं सॉरी बोल। काबर गलती तोरे। गलती तोरे बोले ना। गलती तोरे बोले ना। तोरे बोले ना। तोरे बोले ना। तोरे बोले ना। तोरे। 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 तोरे, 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 तोरे। गलती न तोरे, न तोरे, न तोरे। मैं पहिली नी पहुंचे त गलती मोर हे। हेलो, ए मैडम। का होगे? तैं गलती करे हस ना, तैं सॉरी बोल, अउ अपन रस्ता जा, तोर ले बहस करना नइ हे मोला। वही बात तो मैं बोलत हँव, मोला तोर से बहस नहीं करना हे। तैं गलती करे हस ना, अब तैं सॉरी बोल के तैं यहाँ से कल्टी मार। वैसे भी ना, तोर जैसे गंदा शकल देखना पसंद नहीं करों मैं। अरे बाप रे, इतना एटीट्यूड, अतेक तेवर, अतेक घमंड ले बात करत हे, गलती तैं करे हस, तैं सॉरी बोल, अउ गंदी शकल देखना पसंद नहीं करों। जाने माने तो कोनो हूर के परी होही, वाह रे घमंड। ये बात भी सत्य हे नोनी। अरे अतना घमंड तो झन कर वो। अरे तोर घमंड ला कोनो टोर दिही। अरे अतना घमंड तो झन कर वो, तोर घमंड ला कोनो टोर दिही। हमर गाँव में आज मड़ई मेला मनावत हन, घर ले बाहिर मत निकलबे, नहीं ते लइका मन फटाका समझ के फोड़ दिही। खैर छोड़ यार, मैं कहाँ एक अनजान लड़की से बहस करे लग गया हूँ, अउ एकर साथ बहस करत रहूँ, अउ एकर संग में उलझे रहूँ ना, तो कॉलेज जाए बर देरी मोला होही। त एकर ले अच्छा हे, एकर ले बिना उलझे, बिना बहस करे मोला कॉलेज जाना चाहिए। अरे महू ला कोई मतलब नहीं हे भैया, एकर बस नहीं उछलो वो, महू हे ना, देरी होही कॉलेज, आंगनवाड़ी जाए बर। हमर मैडम खिसियाही। हाँ यार, लेकिन एक ठो बात जरूर बोलहूँ यार, हालांकि ये लड़की अतेक गुस्सा में लगत हे, अतेक एटीट्यूड में हवय, ओकर बावजूद अतेक खूबसूरत हवय यार। वाओ, कसम से यार, इतना खूबसूरत, इतना ब्यूटीफुल लगत हवय, माँ कसम। अइसन खूबसूरत लड़की आज तक ना तो मोर कॉलेज में रहिस, ना मोर गांव में देखे हँव। अरे वाह, इतना खूबसूरत लड़की न कॉलेज में न तोर गांव में। वाह रे लड़का, पहिने हे ट्राउजर, लगा हे जूता। अरे पहिने हे ट्राउजर, लगा हे जूता, अउ इतना खूबसूरत लड़की कभू नहीं देखे हस रे कुत्ता। हाँ यार, काश अउ आज अगर अइसन लड़की से मोर मुलाकात होए तो ओकर ले मैं बहस करत हँव, ये कुछ अच्छा नहीं लगत यार। काश अगर ये लड़की मोर दोस्त बन जातिस या मोर ले दोस्ती कर लेतिस तो कितना अच्छा होतिस। मगर ये लड़की तो अतना नकचिढ़ी हवय, ये बात करे बर तैयार नहीं हे तो दोस्ती का करही मोर ले। मगर मैं भी अतेक जल्दी हार नहीं मानँव। वाह रे खेकरा। ये लड़की ला ना किसी भी शर्त में अपन दोस्त बना के रहूँ, एला मजबूर कर दूँ मोर ले दोस्ती करे बर। मगर एकर लिए मोला कुछ सोचे लगही, कुछ करना पड़ही। पर अइसे का बोलँव यार? हाँ यार, हो सकथे चल गलती ओकर रहिस होही, लेकिन मैं सॉरी बोल देथँव, मैं क्षमा मांग लेथँव, कम से कम एकर बहाना लेके ओकर ले बात तो कर लेहूँ। अरे ये टूरी। काय टूरा? हाँ, अब तो भी तुँहर खटिया खुरा। वाह, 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 का लड़की हे यार। वाह, क्या पड़की हे यार, माँ कसम। माँ कसम, कहीं अइसन लड़की मोर जिंदगी में आ जातिस ना, मोर तो किस्मत ही संवर जातिस। ये पड़की कहूँ आज मोर बाली में फंस जातिस, माँ कसम दाई, हमर घर के साग चल जातिस। सुन ना जी, ए मैडम। का होगे? देख ना जी, मैं हा जल्दी जल्दी में रहे हँव, अउ वइसे भी देख के नहीं चलत रहे हँव ना, तेकर नाव लेके तोर ले टक्कर होगे, तेकर कारण ना मोला अपन आप में बहुत शर्मिंदगी महसूस होवत हे, मोला अपन आप में बहुत गिल्टी फील होवत हे, तो तैं मोला माफ कर देना जी, प्लीज जी, सॉरी जी, sorry, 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 very, very sorry. Sorry. देख ना, ये लड़का तो मोर से सॉरी बोलत हे, अब मैं का करूं? ये खुर्ची बाई, मैं तोरे ऊपर बइठत हँव, महू बोलत हँव सॉरी, सॉरी, सॉरी वो। लेकिन मैं का करँव? तैं तो कुछ भी बोलत हस, त मैं का करँव? सुन ना खुर्ची बाई, ये वो लाल खुर्ची, लेकिन मैं का करँव? सुनत हस? मैं का करँव? मैं का करँव? मैं का करँव? तोरी जिंदगी मैं का करँव? हाँ, मैं का करँव? मैं का करँव? तोर बिन चैन ना, तोर बिन मैं का करँव? I love you, खुर्ची बाई। इही मेर रबे आए, मैं तोला नहीं छोड़ँव वो, चाहे भले मोला छोड़ दे। मैं तो चलत रहेंव अपन धुन में, कॉलेज जावत रहेंव। लेकिन देख ना, वो लड़का के गलती नहीं रहिसे, फिर भी वो आके मोर से सॉरी बोलथे। कतना अच्छा लड़का हे। तेकर ले ना, एक काम करथंव, मैं ओकर से जाके ना सॉरी बोल लेथंव। ए, सुन ना। मोला बोलेस का? हाँ। अजी, मैं तो तोर ले सॉरी बोल चुके हंव, तोर ले क्षमा घलोक मांग डारे हंव, पर अइसे लगथे ते अभी ले नाराज हस, मोला माफ नहीं करे हस का? अइसे बात नोहय। तो फिर कइसे बात हे? गलती तोर नहीं रहिसे, गलती तो मैं करे हंव। तोर गलती? हाँ। मगर अभी तो कुछ देर पहले ते सब्बो गलती ला मोरे ऊपर ठहरावत रहे। वो का हे ना, मैं जल्दी जल्दी में कॉलेज जावत रहे हंव, टेंशन में रहिसे, अउ तोला देख नहीं पाएंव, अउ तोर से आके टक्कर हो गे। देख ना, टेंशन में तोला कतना बुरा भला बोल देंव, मोला अच्छा नहीं लगे जी, लेकिन तोर गलती नहीं रहिसे, फिर भी ते आके मोर से सॉरी बोले, मोला बहुत अच्छा लगिस। अउ गलती मैं करे हंव तेकर सेती ना आके मैं तोर से सॉरी बोलत हंव, तैं मोला माफ कर देना जी, सॉरी। ओके बाबा, ओके। अच्छा, एक बात बता। हाँ। जल्दी जल्दी में हंव अउ कॉलेज जावत हंव कहत हस। हाँ। तो फिर यही रास्ता ले जावत हस? हाँ, यही रास्ता ले जावत हंव। तो फिर कौन सा कॉलेज जावत हस? मैं ना ISBM। ISBM? हाँ। अरे यार, ISBM में तो मैं खुद पढ़ाई करत हंव। अइसे का? हाँ, मगर एकर पहले तोला कभू नहीं देखे हंव। तैं मोला कइसे देखबे? काबर कि ना, आज तो मोर पहला दिन हे। एकर मतलब न्यू एडमिशन हे? हाँ। अच्छा चलो ठीक हे जी, काबर ना कॉलेज के समय सिर्फ 10 मिनट के टाइम अउ रहि गे। हाँ, हाँ। अउ समय के अभाव के कारण ही हमर दोनों के बीच में टक्कर हो गे। टक्कर हो गे। नहीं, नहीं तोर गलती रहिस, न मोर रहिस, तो सॉरी बोले के जरूरत नहीं हे आप ला। ले ठीक हे, अच्छा, फिर मैं जात हंव। अच्छा, चलो, ठीक। हाँ। हमू मन तो एक ठन आंगनबाड़ी में पढ़थन, 16-17 साल हो गे, ना तोर गलती हे, ना मोर गलती हे, हम भी चलते हैं। मगर सुन ना जी, ए मैडम। का हो गे? 1 मिनट रुक ना। का हो गे फिर, बता ना। जब हमन एक ही रास्ता ले जावत हन, हाँ। अउ अइसे भी एक ही कॉलेज में पढ़ाई करथन, हाँ। तो का जान सकत हंव मैं, का नाम हे तोर? का कहे? हाँ, का नाम हे तोर? मोर नाव ला जान के तैं का करबे? अरे, अचार डालही। अजी, तोर नाव ही तो पूछे हंव, नाव बताए में का जाही भला? बता भी दे। मोर नाव ला ना, मैं तोला नहीं बतावंव। अच्छा बाबा, लगथे ते अभी गुस्सा में हस, एकरे सेती अपन नाम बताना नहीं चाहत हस। मगर सुन ना जी, हो सकथे कल अचानक कोनो मोड़ में हमर मुलाकात हो गे, या हमन एक ही कॉलेज में पढ़ाई करथन, हो सकथे कल के डेट में तोला कोनो किताब या कोनो सब्जेक्ट के कुछ काम पर गे, अउ मैं तोर नाव जानत रहूं, तोर नाव लेके बुलाहूं, वरना ए ओ करके तो नहीं बुलाहूं। बोले म तो तैं सही बोलत हस, अगर तोला मोर नाव पता रही तो तोला ना ए ओ कहे के जरूरत नहीं पड़ी। ए ओ नहीं कहे वो, अरे ए जी, ओ जी, लो जी, सुनो जी। तैं अगर मोर नाव ला जानत रहबे ना, तो कुछ भी काम वाम पड़ही ना, तो मोर नाव लेके पुकार सकथस। यही तो बोलत हंव मैं तोर ले। तैं मोर नाव ला पूछे ना? हाँ जी, तोर नाव ही पूछत हंव मैं। हाँ। मोर नाव तो सुमन हे। सुमन? हाँ। कतेक सुघर नाव हे तोर, वेरी नाइस नेम जी। अउ तोर का नाव हे? मोर नाव ला पूछथस? हाँ। अजी, मोर नाव ला ए कॉलेज में ते कोनो ला पूछ लेबे, कोनो घलोक बता दिही, काबर सब्बो जानथे। का? मोला कहिथे प्रेम, प्रेम, प्रेम। वाह! प्रेम, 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 टूरी के नाम एके घाव सुमन अउ टूरा के नाम प्रेम, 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 तीन घाव प्रेम। बाबा रे प्रेम, अब मोला नहीं पूछा सुरती बाई। प्लीज पूछ ना यार। अरे ओमन पूछ डारे, जब तें नहीं पूछस का? हम तो तोर नाव ला जानथन, लाल कुर्सी कहिके। अब हमर नाव ला नहीं पूछस। चल कोई बात नहीं, नहीं पूछत ते हम जबरदस्ती बता देबो। मोर नाव ना, मोर नाव ना, मोर नाव ना, वो का बोलथे? मोर नाव ना, मोर नाव ना दबावन लू। जोन हर देखे कहे का गजब के माल हे। गोल गोल चेहरा जो घुंघरालू बाल हे। जोन हर देखे कहे का गजब के माल हे। गोल गोल चेहरा जो घुंघरालू बाल हे। तो क्या कहे सचिन? मत दबा भैया, हमर कुर्सी टूट जाएगी। ए प्रेम, सुन ना। हाँ सुमन। मोला जाए म लेट होथे, मैं जावत हूँ। अच्छा ले चल, ठीक हे जी। हाँ। मगर सुन ना, ए सुमन। फिर का होगे? 1 मिनट अउ रुक ना। बता ना। देख ना, अभी तक हमन एक दूसर ले कतेक अनजान रहे हन। हाँ। अउ देख, कुछ ही देर में हमर दोनों के बीच में परिचय होगे। हाँ। एक दूसर के नाव ला घलोक जान डारे हन। तो मैं चाहत हवं कि तैं ना तैं मोर दोस्त बन जा, तैं मोर ले दोस्ती कर ले। ए प्रेम, का बोलत हस तैं? हाँ बाबा, तैं मोर दोस्त बन जा, तैं मोर ले दोस्ती कर ले। मैं अउ तोर से दोस्ती करूँ? तैं मोर ले दोस्ती नहीं करस? मैं तोर से दोस्ती नहीं करूँ प्रेम। काबर? खास करके ना, तोर जैसे जैसे लड़का मन संग नहीं करूँ मैं। तो फेर काकर मन संग करथस? अरे बाबू, ये टूरी ह तोर सही लड़का मन संग दोस्ती नहीं करे। बपरी समझदार हे ये लड़की, तो डोकरा डोकरा मन संग दोस्ती करे। देख जी सुमन। हाँ? तोला मोर दोस्त बने बर एकरे खातिर बोलत हों मैं, हाँ। ये कॉलेज में जतना भी लड़का लड़की मन हे ना, ये मन सब मोर दोस्त हे, मोर फ्रेंड हे। तो तैं अकेली दुश्मन टाइप के काबर रहे? तैं भी मोर दोस्त बन जा। ओ कॉलेज के जतना लड़का लड़की ना, तोर दोस्त हो सकथे, लेकिन मैं तोर से दोस्ती नहीं करूँ प्रेम। अच्छा बाबा, एक बात बता। हाँ। तैं यहाँ से कॉलेज पढ़ाई करे बर जथस। हाँ। अउ लगभग तोला ना 30 से 40 किलोमीटर के दूरी पड़त होही। वो तो पड़थे। अउ तोला तो पता हे कि आजकल के जमाना कतना खराब हे, ये जनरेशन कतना खराब हे। हो सकथे कोनो रोड रास्ता में तोला चोर, डाकू, बदमाश, गुंडा, लुटेरा मन मिल गे। हाँ। अउ ऐसे भी हमर क्षेत्र एक आबादी क्षेत्र हे, एक जंगली क्षेत्र हे। हो सकथे तोला कोनो रास्ता में जंगली जानवर मिल गे, अउ तैं ठहरे औरत जात, एक अबला नारी के समान, तैं कोनो दुश्मन या कोनो जानवर के का मुकाबला करबे? अगर तैं मोर दोस्त रहबे अउ मैं तोर संग में रहूं ना, तोला कोनो बात के डर नहीं रही। देख ना, ये लड़का ला मैं कतना गलत समझत रहे हूँ, लेकिन मोर बारे में कतना ख्याल रखत हे, कतना अच्छा सोचत हे। अगर एकर से दोस्ती कर लूँ ना, तो मोला आए जाए में कोई टेंशन नहीं रही। तेकर ले ना, चलथों, ये लड़का संग ना मैं दोस्ती कर लेथों। ए प्रेम, सुन ना। हाँ सुमन। मैं ना तोर से दोस्ती करे बर तैयार हूँ। तैं मोर ले दोस्ती करबे ना? हाँ। सच्ची? हाँ। तो फिर दे हाथ। ले हाथ। ले दे हाथ, ले हाथ। महूँ तोर संग दोस्ती करहूँ, खुर्ची बाई। इही मेर बैठे रह। देख ना लड़का ला, वाह रे टूरा, देखा तो देखा रे, अक्कल बुद्धि ला। जब ले बैठत हों भैया ये कुर्सी में, ये कुर्सी एक नंबर खटात हे। अरे ये कुर्सी में बैठत हों, ये कुर्सी एक नंबर खटात हे। भले टूरा से पेड़ा हे दादा, ये टूरी ला धीरे धीरे पटात हे। ए सुमन। हाँ। तोला मैं एक ठो बात बोलना चाहत हूँ। का बात हे? तैं नाराज तो नहीं होबे ना? तैं बोल के देख ना, ओमे नाराज होने वाली कौन सी बात हे? सुन ना जी। हाँ। आज तक ना ये कॉलेज में ना बहुत से लड़की मन मोर दोस्त बने। हाँ। कई झन लड़की मन से मुलाकात भी होइस। हाँ। मगर न जाने ओकर मन के प्रति मोला अइसन फीलिंग या अइसन एहसास नहीं लगिस, जो आज तोला देखे के बाद में होवत हे। तैं कहना का चाहत हस प्रेम? हाँ सुमन, जब से तोर से मुलाकात होय हे ना, अउ जब ले तोला देखे हवंव ना, न जाने मोला अइसे लगत हवय कि मोला ना, मोला तोर ले मया हो गे हवय, मोला तोर ले प्यार हो गे हवय। ए, का बोलत हस? पागल हो गे हस का? अभी तक तो नहीं, मगर तैं एक्सेप्ट नहीं करबे ना, तो एक दिन जरूर हो जाहूँ। अभी तो हमन ला मिले दो पल, 2 घंटा नहीं होहे, अब तैं बोलथस कि तोला मोर से मया हो गे। अजी, त काकरो ले दिल लगाए बर 2 घंटा या 2 दिन के समय लगही? अरे, वो तो दिल की बात दिल समझथे अउ धड़कन की बात धड़कन। काबर ना, हमर छत्तीसगढ़िया मन जेकर ले मया करथन ना, ओकर मया खातिर ना जंगल असन कटा घलोक जथन। अउ ये फीलिंग, ये एहसास तो होवत हे मोला तोर बर। प्रेम। हाँ सुमन, ठीक हो? सुन ना, जब ले तोला देखे हों ना, तो महूँ तोर दीवानी हो गे हों पगला। का? हाँ। एकर मतलब तोला भी मोर ले मया हे? हाँ। हाँ? बाबा, देखा था कुर्सी बाई? अरे जेन ला बहरा हे कहाथे, तो भर्री हे। अरे जेन ला बहरा समझत रहे, तो भर्री हे। अब टूरी बने कॉलेज जात हे कहात हे, नहीं बब्बा, ये तो एक नंबर के लाइन मर्री हे। सुमन। प्रेम। मैं ना ये बात ला तोर मुंह ले सुनना चाहत रहे हूँ। अब आज तैं बोल दिस ना, अब ना मैं ये दुनिया वालों के सामने बोल सकता हूँ, I like you Suman, I like it यार, I love you Suman, I love you, I love you, I love you. I love you Prem. I love you, खुशी भाई, I love you. ए सुमन। हाँ। देख यार, सिर्फ 5 मिनट के समय अउ रहि गे। हाँ। अगर टाइम में हमन कॉलेज नहीं पहुंचबो ना, तो वॉचमैन गेट ला बंद कर दिही। तेकर ले चल, दोनों झन बातचीत करत ले चलबो। वाह रे, बातचीत करइया, भारी बातचीत करा जात हे। ये लड़की ला देखी तहाँ पूरा कॉलेज जाबो कहा। लेकिन नहीं कुछ बाई, अरे शीशी भरी शराब को पत्थर से फोड़ दूं, अरे शीशी भरी शराब को पत्थर से फोड़ दूं, तोर जैसे लड़की टुरी माँ कसम चूम चूम के छोड़ दूं। काय का कुछ बाई, ए जतके जा रोटी ला कतका झन ला बांटो, ए जतके जा रोटी ला कतका झन ला बांटो। अब ये टूरी टूरा तो संघर गिन, त का मैं ये टेंट के खंभा ला चाटों? ए सुमन। हाँ। चल यार, चल। तोला एक ठो बात बोलों। का बात हे? तोला देखथों त मोला का लगथे जानथस? का लगथे तोला? तोला देखथों ना। हाँ। तोला देखथों ना। तोला देख के। का? तोरे आँखी मरे दीवानी, मोर बर माया देखे हो। तोरे आँखी मरे दीवानी, मोर बर माया देखे हो। जब ले देखेंव तोला, जाने का होगे मोला। जब ले देखेंव तोला, जाने का होगे मोला। पगला दीवाना होगे हँव। तोर सुरता म बइठे हँव। हाय रे। तोर सुरता म बइठे हँव। ए तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। कुछ कुछ होथे, कुछ कुछ होथे। तोला देख के मोर मन मोहरा, तोला देख के मोर मन मोहरा, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। मया, मया, मया। मया, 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 मया। कन्या बसाबो मया के घर, एक संग मा जिंदगी बिताबो। तैं मोरे धरती, मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। चलना बसाबो मया के घर, एक संग मा जिंदगी बिताबो। तैं मोरे धरती, मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। अब जीना ही हा, अब मरना ही हा, तोरे मया के सिवा अब जाना का। अब जीना ही हा, अब मरना ही हा, तोरे मया के सिवा अब जाना का। दिल मा सनम, दिल मा सनम, दिल मा सनम, दिल मा सनम, मोरे नजरे नजर चुरैया। माया, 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 माया। माया, माया, माया। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे। मोर दिल। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।